याद बानू उ दिन जौना बेरा खेसारी लाल यादव आ रितेश पांडे में विवाद भई रहे आ वही विवाद के जड़ से अखिलेश कश्यप निकल रहे लहंगा लखनऊआ भैया उ फिर से खेसारी लाल यादव और रितेश पांडे में बहुत बवाल के विवाद हो गई बा। शुरुए बा, कल से देखियो लो गाना डिलीट होई आ गाना आई काहे कि एगो रशियन मैटर सारा लोग के पता बा जे रशियन मैटर बहुत प्रचलित मैटर यूपी बिहार के हो गए। सारा लोग 6000 में रशियन बोलावत रहा। आ भाई भोजपुरी के कलाकार के जानते बड़ा भाई जवन चीज मैटर जवन हिट होके और पर गाना ना आवे ऐसा हो नहीं खे सकत। तो जैसे रितेश पांडे के रशियन गाना के थोड़ा सा वीडियो क्लिप कहीं से वायरल भइल कहीं से इधर उधर भइल, जैसे खेसारी लाल यादव भी उठा के ओकरा के गा दिले बड़े। लेकिन भैया खेसारी लाल यादव के ऑडियो पहले चढ़ल बा और रितेश पांडे के 2-3 घंटा बाद में चढ़ल बा, लेकिन रितेश पांडे के वीडियो चढ़ल बा। तो भैया ऐसे अनुमान देखी, अनुमान के मतलब ही बा कि खेसारी लाल यादव के ऑडियो चढ़ल बा तो भैया खेसारी भैया तो बहुत तेज होंगे, स्टूडियो से गा के फटाफट करके चढ़ा दिले। आ रितेश पांडे वीडियो कैले बड़े तो कहीं ना कहीं वीडियो देखला के बाद से ई पता चलता कि ई गाना के तैयारी कम से कम 20 दिन 25 दिन पहले से होत रहा चाहे भई रहा, तबे जाके उतना तरीका से वीडियो बनावल गइल बा, उतना तरीका से सब चीज कइल गइल बा। अगर रुआ रितेश पांडे के गाना देखे के बा तो आदिशक्ति कंपनी पर जाके देखी, आ खेसारी लाल यादव के देखे बा तो ग्लोबल म्यूजिक पर देख ली। एक और बात हम बता दी कि भोजपुरी इंडस्ट्री में कौनो विवादित गाना ना होके जाना में हमारे खेसारी भैया इन्वॉल्व ना होखस। आ इनका बिना ना विवाद शुरू होला ना गाना शुरू होला, काहे कि भोजपुरी के एकलौता कलाकार होंगन जेकर नामे विवाद से शुरू होला। उ खुदे कहेले, ई हम नहीं कहत, भरल मंच से भरल सभा से कहेले कि कोई ऐसा विवाद नहीं है जिसमें खेसारी लाल यादव का नाम ना आए। तो भाई रितेश पांडे और खेसारी लाल यादव के विवाद तो बहुत पुराना हो आ बहुत शुरू से चलेला। आ दोनों जना मतलब इतना तगड़ा विवाद को ले रहलू, इतना तगड़ा विवाद को ले रहलू जो दोनों जना के विवाद के मोड़ से एगो नया गीतकार के उत्पत्ति भइल, जौन गीतकार की भोजपुरी के पूरा वाट लगा के रख दिया भाई। तो भाई वही अखिलेश कश्यप के बात करतनी तो फिर से ये लोग दोनों जना के विवाद शुरू हो गई बा। लेकिन यह बात बा कि अब की पार दोनों जना के किरदार अलग अलग बा, यानी एमे अखिलेश कश्यप के गाना लिखल ना है, ई गीत संगीत के प्रकाश यादव नाम के बा उनके कहला भाई जानता ही बड़ा हाथ होत मरला हुए के नाम से वीडियो में से। तो भाई रितेश पांडे के गाना सुने के बा आ खेसारी लाल यादव के सुने के बाद तो जाके दोनों चैनल पर सुन लो, कमेंट करके जरूर बताइए जो ओरिजिनल वाला चोर के हो आ चाहे ओरिजिनल वाला मैटर के चोरौले बा। बाकी वीडियो के खूब ज्यादा शेयर करो, चैनल पर नया बड़ा तो सब्सक्राइब करो। मिलता नहीं अगला वीडियो में, तब तक खातिर।